जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो आप मन देख के सोचत हो ना कि का हो गए, फिर कइसे इतना जल्दी इमन मिलत हे। अउ अभी तो मुश्किल से 4-5 दिन भी नहीं कटे हे। आज हरे शायद चौथा दिन हमन ला बिलासपुर आए, लेकिन हम फिर अपन परिवार के साथ हन, एक साथ हन। तो आप मन ला आगे पता चल जाही कि हमन काबर एक साथ हन, है ना। देख लेवा चिंटू ह कतका खुश हे, अउ अम्मा मन ला देख के अउ बहुत खुश हे, अउ बहुत ज़्यादा खेलत हे। मोला ना यहाँ आए के बाद ऐसे लगत रहिस हे जैसे एहा मोर से कम बात करथे, कम खेलथे का, ऐसे सोचों मैं ह। लेकिन अभी अच्छा से खेलत हे तो देख के महू थोड़ा अच्छा लगत हे। अउ धीरे धीरे सही बताओं ना तो थोड़ा ठीक लगत हे अब महू ला। शुरू शुरू में कोई भी नया जगह जाबे ना तो सबे ल बेकार लगथे। तो अभी हमन जीतू के वेट करत रहेन ओखर ऑफिस के बाहर में, ओहर दिखत हे तेन हरे ओखर ऑफिस, है ना। तो ओखर ऑफिस के बाहर में ही हमन रुके रहेन। अब जीतू आगे हे छुट्टी लेके, काबर के हमन ला पता नहीं रहिस हे कि हमन ला कहीं जाना हे। अउ अचानक अचानक से सब होइस हे। वैसे तो जानत रहे हन, लेकिन कैंसिल टाइप के हो गे रहिस हे, तो कोई बात नहीं। अभी हमन जात हन सीधा मस्तूरी, मस्तूरी म रुकबो, है ना, नाश्ता करे बर। हाय हाय, दही ले से मजा। जीतू, मोर खांसी आए लगिस। हाँ, स्टार्ट हो गया का? ए देख, मोर नाम लेत रहे, एखर सबूत देख ले, दाढ़ी मूछ सब में हो गई। ए दे, पियत सब दही ला, ए दे दे, अउ थोड़ा बहुत बचा देबे, एको चम्मच दे, ओतका दे दे, ओतका ला दे दे मोला। का करे भाई, इतनी है। ये दे। ए चिकन बचाइस हे, मैं बचा देबे कहे, मतलब। देख, गड्ढा दिखत रहे, बहुत कन हे, तैसे कटोरा हो, लेकिन देख ले, दिक्की बढ़े दे। ओ। अच्छा लगत हे, आओ पिए था, तैसे लगत हे, लेकिन का करबे, मस्त ही अब कहा थे मन ह। रसगुल्ला अच्छा भाई। लेकिन से कथा रिश्ते ला रसगुल्ला, ओकर साथ केला वेला। हाँ। तो सबसे पहले भैया 8:30 बजे। फ्रिज में रखा है, तो ठंडा ठंडा खाओ, ज्यादा मजा आता है। अजी रसमलाई आपके लिए, आपके लिए इतनी मिठाई। तो हमर होगा गोलू के अभी रसमलाई, वो खावा थे। दूध के कोई भी खाए पिए ना, बाद में बेकार लगथे, सफर में बेकार करथे दूध वाले चीज। नहीं, नहीं करेगा। तो मैं खा के देखूं। अब दही खाए पिए के बाद कैसे लगथे, चलो मैं बाद में बताऊँ, है ना। मीठा अउ गैस बना है। दूध है, दूध होगा, दूध के बने। पूरा देखे हो चम्मच। पाइपलाइन है। पानी की पाइपलाइन होही। ये प्रसाद है भैया। ले भैया। ए भैया। का के प्रसाद है? व्रती बाबा वाला। व्रती बाबा वाले कथे। अभी रास्ता में हमन रुके हन, थोड़ा से प्रसाद बटात रहिस हे ना, तो देवत हे एमन प्रसाद में हलवा अउ बिस्किट अउ चाय। तो चाय तो कोई नहीं पिए, लेकिन प्रसाद झोंके हैं। वो आज यहाँ पे बाजार है कि मेला है? हम मेला टाइप के हरे, देखो। बाजार है क्या? ये हमारा बाजार भी है जी तो, लेकिन मेला है ना आज के का देख, पुलिस मन लगे हे। बाजार इतना भीड़ नहीं रहे भाई। हाँ, भीड़ रहे। अउ एती बर मंदिर हवे, कुछ है, नरियर बेचात हे। हाँ, हाँ, हाँ। उसी का पहले। कुछ होत का भैया, मेला है आज यहाँ? मेला नहीं लगा है, लेकिन जो आ गया हो, तो थोड़ा पुलिस वाले बाहर हैं। अच्छा, ये सब क्या है? भीड़ क्यों है? भीड़ क्यों है? मेला लगा है क्या बोल रहा हूँ? मेला लगा तो है, लेकिन पुलिस परमिशन नहीं लगा। अच्छा। या मंदिर वंदिर है क्या कुछ? हाँ, है। नाग पंचमी मेला लगता है। कौन सा गाँव है? बहुत बड़ा मेला लगता है यहाँ पर रोड। कौन सा गाँव भैया, कौन सा गाँव है? हैं? कौन सा गाँव है? कायथा। कायथा। चल। बहुत भीड़ भाड़ होता है। बिना परमिशन के लगे हे, भगात सब ले से। ये तो भारी हे गा। लेकिन ना, भले भगात हे, तेकर ले पीछे ज्यादा भीड़ हो सकत हे। होवत होवत तभी मतलब आएगा। अरे ना, कितने हाँ, हाँ। आप हैं? कैसे? पन्नी तो का पन्नी? नहीं लगा अभी। पिछले बार तो पूरा पन्नी का डस्टबिन बन गई से। कतका दूरी है बस पन्नी दे दो। नहीं, ये दूरी है, 10-12 किलोमीटर है। इसे इधर ही जहाज जब भी गए, चक्को बार है ना। पिछले बार तो वहाँ बाहर, जहाँ पर कर लेना तो करो, चिंपांजी के। ऊपर तो बैठे हैं। जो एक चिंपांजी सो है। वो सामने, सामने वाले। ये तो रिसा के ऐसा लगत। हाँ, तो कर लिए। ऊपर देखत ना तो। चंद्रपुर। सही गाड़ी चला मोला दे। वो समय तो कौन में रुके रहे? हाँ, पहुंच गया का? चलो बेटा। ओमा ले आके तेन मन तो कर दे। नहीं, ओमा ले ओमा बात नहीं। अच्छा जाबे। कैसा लगिस सफर, बोल बता। कतका दूरिहा पहुंच जाना, कतका दूरिहा के कहा था, 5 मिनट, 10 मिनट, ऐसा कर। अंदर मरा। ओके, बार बार तुम्हारा चप्पल काम नहीं है, रहन दे अंदर में। ओमा नारियल है तो नारियल बांध के रख। और ऊपर से काम है। अभी आके थोकन बैठे हन, देख लेबा कैसे वही भूतही मन का सुंदी मुड़ी हो गए, तो कोनो मेर सुधारबो, लेकिन पहली अइसने घूम लेबो। लटपट में यहाँ तक पहुँचे हन, जेतके तीर में आत रहन, तेतके अउ दुरिहात जात हे, दुरिहात जात हे, तैसे लगत रहे। सही मन बहाना मार मार के, बहाना मार मार के 5 मिनट, 10 मिनट ऐसे कहि के लाए हे। खैर, जैसे भी होय, ले दे के पहुँच गेन, माता रानी के पाँव परत हन, बने बने पहुँच गे हन।